प्रभु जीशु ख्रीष्टंकर पवित्र नाम आपण को समस्त को नमस्कार जनाए एवं ख्रीष्ट सम्मिलित मंडली भुवनेश्वर रु यही जो ऑनलाइन बाइबल अध्ययन टी करा जाउची नियमित आउ ये अध्ययन रे आपण मान को प्रत्येक को पुणी थे स्वागत करुअछि। आपण माने नियमित ये अध्ययन रे अंशग्रहण करुअछंती सेतिपाय माने मंडली पक्षरु आपण को धन्यवाद जनाउछु। आपणकर बंधु मान मध्य ये कथा कहतु जेपरि कि से माने मध्य ये अध्ययन रे जोग देवा द्वारा आशीर्वाद अंश हो पारे। आसतु आज अध्ययन को आरंभ करने पूर्वर आम मैंने प्रभुंकर निकटवर्ती हवा प्रार्थना करवा। प्रेमय स्वर्गस्थ पिता तुमर धन्यवाद प्रशंसा करुचु। तुम्हें आम को प्रेम करू आउ गोटे सुंदर सुजोग देइछ प्रभु तुमर वाक्य निकट को आसबार पाई। तुमर वाक्य आम मानकर पाई पथ प्रदर्शन करे जीवन जोगाए एवं प्रभु कि प्रकार भाव रे जगत रे तुमर लोक ही कि बंचिबाकु हब एवं तुमर आगमन जे सन्निकट सेतिपाई किपरि आपणा आपणा को प्रस्तुत करबाकु हब ए समस्त विषय रे तुमर वाक्य ही प्रांजल भाव रे आम मान को कथा कुहे बुझेई दिए देखई दिए। प्रभु आम माने तुमको देखिबाकु पारू तुम वाक्य रे एवं आपणा आपणा को मध्य देखिबाकु पारू। प्रभु धन्यवाद दूचु प्रशंसा करुचु। प्रभु ये अध्ययन रे तुमे आरंभ दिन ठारू आज पर्यंत आम मानकर सहित रे आसीच साहाय्य करिच कथा कहूच सेथिपाई धन्यवाद करुचु। आज अध्ययन भार मध्य तुम हस्तरे दौचु। जेते स्थान रे आम मानकर प्रिय भाई भौणी माने पुओ झियो माने वयोज्येष्ठ माने प्रभु ये अध्ययन अंशग्रहण करुअछंती प्रभु से माने यूट्यूब रे प्रभु यहाँ देखुअछंती शुणुअछंती से समस्त को सर्वत्र आशीर्वाद कर। से मानकर आवश्यकता अभाव कौन ताहा तुमे जानुच तुमर से स्वर्गीय भंडारू से सब जोगई दियो। से मानकर शरीर प्राण आत्मार प्रतिटी अभाव को मोचन कर। प्रभु तुम्हें ही आरोग्यकारी परमेश्वर जदि कहीं कहीं पीड़ित थाई कष्ट पाउछंती जीशुंकर नाम रे प्रभु तुम्हें से मान को सुस्थता दियो। से मानकर मनर सब प्रकार अशांति भार सब काढ़ी नियो एवं प्रभु तुम ठारे जो विश्राम अच्छी शांति अच्छी आत्मार विश्राम अच्छी ताहा प्रत्येक को प्रदान कर बोली प्रार्थना करुचु। यही दिन मानक तुम आम मान को सुरक्षा करिच प्रभु दया करी जत्न नहींच प्रतिपालन करिच सेथिपाई धन्यवाद करुचु। पुणी थरे निज निज को समर्पण करुचु। अवशिष्ट समस्त समय भार तुम हस्तरे दे हे पवित्र आत्मा तुम्हें ही आम मान को चलाई नियो शिक्षा दियो। यह प्रार्थना करी समस्त प्रार्थना निवेदन पिता तुम चरण तले तुमरी पुत्र आम मानकर परित्राणकर्ता उद्धारकर्ता मुक्तिदाता प्रभु जीशु ख्रीष्टंक नाम रे उत्सर्ग करुअछु। आमेन। आसंतु आम माने गोटे गीत बोली आपण आपण हृदय मन को प्रस्तुत करिबा ईश्वरंकर वाक्यर निमंते एवं ईश्वरंकर प्रशंसा करिबा। যাত্রী আগো লক্ষ্য তুম চির মনোহর এক সুন্দর দেশ এ ধরণী নুহে তুম চির আবাস। যাত্রী আগো লক্ষ্য তুম চির মনোহর এক সুন্দর দেশ এ ধরণী নুহে তুম চির আবাস। যাত্রী আগো লক্ষ্য তুম सेहि देश अटे नित्य नूतन से देशे न थाए शोक क्रंदन झरु थाए मधु भरा संगीत प्रति प्राणी तोड़ी नव पुलक। से प्रिय देश अमर देश से प्रिय देश अमर देश
आलोक उछुड़ा से ही अपूर्व देश जात्री तुम लक्ष्य से ही चिर आवास जात्री आगो लक्ष्य तुम चिर मनोहर एक सुंदर देश ए धरणी नुहे तुम चिर आवास जात्री आगो लक्ष्य तुम से देशर नाम मधुसियोन ज्योति तार हुए नाही मलिन साधुगण जुबा में सपयरे गाउ थांती महानंदे अधीरे से प्रिय देश अभुला देश से प्रिय देश अभुला देश आलोक उछुड़ा से ही अभुला देश जात्री तुम लक्ष्य से ही स्वर्ग देश जात्री आगो लक्ष्य तुम चिर मनोहर एक सुंदर देश ए धरणी नुहे तुम चिर आवास जात्री आगो लक्ष्य तुम चिर मनोहर एक सुंदर देश ए धरणी नुहे तुम चिर आवास जात्री आगो लक्ष्य तुम भाई भौणी माने एई दिन मानकरे आम माने जो पुस्तकटी प्रति ध्यान देउछु ताहा होछि बाइबल रो शेष पुस्तक अर्थात जोहनक प्रति प्रकाशित वाक्य प्रभु जीशु ख्रीष्टंकर प्रकाशित वाक्य अर्थात शेष कालर निमंते एवं जुगांत समय रे कौन सब घटना घटिब से संपर्क रे से एई पुस्तक रे समस्त सूचना देई अछंती एहा भविष्यत रे घटिबाकु जाउथबा घटना गुड़िकर विशेष भाव में पुंखानुपुंख विवरणी अटे यह आम को सूचई दिए जे आमने एवं आममानकर पृथ्वी कुआड़ को मुहाउछि एवं आममानकर शेष कि प्रकार हेबाकु जाउछि आउ से समस्त विषय पुस्तक रे लेखा थिबारु आमने ईश्वरंकर दत्त एवं ईश्वरंकर द्वारा कहा जाइथिबा आउ इथिर वार्ता सबको अनुध्यान करने निमंते एई पुस्तकटी को एई दिन मानकर अध्ययन करूछु जदिबा आमने पूरा टिकिनिकी भाव में अध्ययन करूना हो किंतु किछिटा गोटे मौलिक धारणा पाइबार निमंते आमने पुस्तकर अध्याय अनुसार गति करूछु आउ एई पर्यंत आमने 19 अध्याय पर्यंत आलोचना करियछु आउ आज प्रभुकर अनुग्रह रे आमने प्रकाशित तार 20 अध्याय को ध्यान करिबा मु एई अध्याय को पढ़िबा पूर्वरु एक कथा कहिया पाई चाहे जे एई अध्यायटी दुईटी मूल भाग रे विभक्त अटे प्रथम कहया गले ये दुईटी विशेष प्रसंग रही गोटे हूँ 100 वर्ष शांति राज्यर कथा एठारे लेखा अच्छी एवं द्वितीयटी हूँ शेष विचार बा दंडाज्ञा विषय लेखा अच्छी जदि बा शेष विचार और दंडाज्ञा को गुरुत्व दि जाइए आउ ये जो शेष विचार और दंडाज्ञा सेटा मध्य दुईटी विषय प्रकाश करे बा दुई भाग रे रही गोटे हूँ शयतान प्रति ईश्वरंकर शेष विचार और दंडाज्ञा तार शेष दंड कौन कि प्रकार हेब से विषय लेखा अच्छी एवं पापी मनुष्य माने जो माने सारा जीवन मृत्यु पर्यंत ईश्वर को ताहांकर आज्ञा सबको एवं ताहांक प्रेरित प्रभु जीशु ख्रीष्ट को ताहांकर सुसमाचार को अग्राह्य कले अबाध्य हेले अविश्वास कले से मानकर शेष परिणाम कौन हम से मानकर शेष दंड कौन हम से मानकर शेष गंतव्य स्थल कौन हम से विषय एठारे लेखा अच्छी दुई भाग रे प्रथमटा हूँ द जजमेंट ऑफ सैतान द्वितीयटा हूँ द जजमेंट ऑफ सिनर्स शैतानर प्रति दिया जाउथबा दंडाज्ञा
ଏବଂ ପାପୀ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ପ୍ରତି ଦିଆଯାଉଥିବା ଦଣ୍ଡାଜ୍ଞାର ବିଷୟ। ତେବେ ଆସୁ ଆମମାନେ ପ୍ରଥମ 10 ପଦକୁ ପ୍ରଥମେ ପଢ଼ିବା। ପ୍ରକାଶିତ ବାକ୍ୟ ତାର 20 ଅଧ୍ୟାୟ 1 ପଦରୁ 10 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ପଢ଼ୁଛି, ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣନ୍ତୁ। ଏବଂ ଯଦି ବାଇବଲ ଅଛି ଦୟାକରି ବାଇବଲ ମଧ୍ୟ ଖୋଲିକି ଦେଖନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ହାର୍ଡ କପି ହେଉ କିମ୍ବା ସଫ୍ଟ କପି ହେଉ, ଆଉ ବାଇବଲ ଖୋଲିକି ଦେଖନ୍ତୁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ପରେ ମୁଁ ଜଣେ ଦୂତଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଓହ୍ଲେଇ ଆସିବାର ଦେଖିଲି। ତାହାଙ୍କ ହସ୍ତରେ ପାତାଳ କୁଣ୍ଡର ଚାବି ଓ ଗୋଟିଏ ବୃହତ୍ ଶୃଙ୍ଖଳ ଥିଲା। ସେ ସେହି ସର୍ପ, ସେହି ପୁରାତନ ନାଗ ଅର୍ଥାତ୍ ଦିଆବଳ ଓ ଶୟତାନକୁ ଧରି 1,000 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାନ୍ଧି ପକାଇଲେ। ପୁଣି ତାହାକୁ ପାତାଳ କୁଣ୍ଡରେ ନିକ୍ଷେପ କରି ସେଥିର ମୁଖ ବନ୍ଦ କଲେ ଓ ତାହା ଉପରେ ମୁଦ୍ରାଙ୍କ ଦେଲେ, ଯେପରି ସେହି 1,000 ବର୍ଷ ଶେଷ ନ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଜାତି ସମୂହକୁ ଆଉ ଭ୍ରାନ୍ତ କରିପାରିବ ନାହିଁ। ଏହାପରେ ଅଳ୍ପ କାଳ ନିମନ୍ତେ ତାହାକୁ ମୁକ୍ତ ହେବାକୁ ହେବ। ପରେ ମୁଁ ସିଂହାସନ ସମୂହ ଦେଖିଲି। ସେହି ସବୁ ଉପରେ କେତେକ ବ୍ୟକ୍ତି ଉପବେଶନ କଲେ। ସେମାନଙ୍କୁ ବିଚାର କରିବାର କ୍ଷମତା ଦିଆଗଲା। ଆଉ ଯୀଶୁଙ୍କ ସାକ୍ଷ୍ୟ ଓ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ନିମନ୍ତେ ଯେଉଁମାନଙ୍କର ମସ୍ତକ ଛେଦନ ହୋଇଥିଲା, ପୁଣି ଯେଉଁମାନେ ସେହି ପଶୁକୁ ବା ତାହାର ପ୍ରତିମାକୁ ପ୍ରଣାମ କରିନଥିଲେ ଓ ତାହାର ଚିହ୍ନ ଆପଣା ଆପଣା କପାଳରେ ଓ ହସ୍ତରେ ଧାରଣ କରିନଥିଲେ, ସେମାନଙ୍କର ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ସେମାନେ ଜୀବିତ ହୋଇ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହିତ 1,000 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜତ୍ୱ କଲେ। ଅବଶିଷ୍ଟ ମୃତ ଲୋକମାନେ ସେହି 1,000 ବର୍ଷ ଶେଷ ନ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜୀବିତ ହେଲେ ନାହିଁ। ଏହା ହିଁ ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନ। ଯେଉଁମାନେ ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନର ଅଂଶୀ ହୁଅନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ ଓ ପବିତ୍ର। ସେମାନଙ୍କ ଉପରେ ଦ୍ୱିତୀୟ ମୃତ୍ୟୁର କୌଣସି ଅଧିକାର ନାହିଁ, ବରଞ୍ଚ ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଓ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଯାଜକ ହୋଇ 1,000 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହାଙ୍କ ସହିତ ରାଜତ୍ୱ କରିବେ। ସେହି 1,000 ବର୍ଷ ଶେଷ ହୁଅନ୍ତେ ଶୟତାନ କାରାଗାରରୁ ମୁକ୍ତ ହେବ। ସେଥିରେ ସେ ପୃଥିବୀର ଚାରିକୋଣରେ ଥିବା ଜାତି ସମୂହକୁ ଅର୍ଥାତ୍ ସମୁଦ୍ରର ବାଲୁକା ସଦୃଶ ଅସଂଖ୍ୟ ଯେ ଗୋଗ ଓ ମାଗୋଗ, ସେମାନଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରି ଯୁଦ୍ଧ ନିମନ୍ତେ ଏକତ୍ର କରିବାକୁ ବାହାରିଯିବ। ସେମାନେ ପୃଥିବୀର ପ୍ରସ୍ଥରେ ବିସ୍ତାରିତ ହୋଇ ସାଧୁମାନଙ୍କ ଶିବିର ଓ ପ୍ରିୟତମା ନଗରୀକୁ ବେଷ୍ଟନ କଲେ। ସେତେବେଳେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଅଗ୍ନି ପଡ଼ି ସେମାନଙ୍କୁ ଗ୍ରାସ କଲା। ଯେଉଁ ଦିଆବଳ ସେମାନଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିଥିଲା ତାହାକୁ ଅଗ୍ନି ଓ ଗନ୍ଧକମୟ ହ୍ରଦରେ ନିକ୍ଷେପ କରାଗଲା। ସେଠାରେ ସେହି ପଶୁ ଓ ଭଣ୍ଡ ଭାବବାଦୀ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି। ପୁଣି ସେମାନେ ଦିବାରାତ୍ର ଯୁଗେ ଯୁଗେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବେ। ପ୍ରଥମ 10ଟି ପଦରେ ଶୟତାନର ପ୍ରତି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦଣ୍ଡାଜ୍ଞା, ତାର ଶେଷ ଦଣ୍ଡ କ'ଣ ଏବଂ ତାହା କି ପ୍ରକାରେ ଘଟିବାକୁ ଯାଉଛି ସେ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଉଛି। ପ୍ରଥମେ ଆମମାନେ ଦେଖୁଛୁ ଦ ଜଜମେଣ୍ଟ ଅଫ୍ ସୈତାନ, ଆଉ ଏଠାରେ ଆମମାନେ ଦେଖୁଛୁ ଦ ରିଷ୍ଟ୍ରେଣ୍ଟ ଅଫ୍ ସୈତାନ। ପ୍ରଥମ 3 ପଦରେ 1, 2 ଏବଂ 3 ପଦରେ ଶୟତାନ ପ୍ରତି ଯେଉଁ ଅବରୋଧ କରାଯାଉଛି, ଏହା କିଏ କରିବ? ସ୍ୱର୍ଗରୁ ଜଣେ ଦୂତ ଆସି ତାହା କରୁଅଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଆଗତ ଦୂତଙ୍କ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଏଠାରେ କିଛିଟା ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଏହି ଦୂତ କେଉଁ ସ୍ଥାନରୁ ଆସୁଅଛନ୍ତି ସେ କଥା ଲେଖାଗଲା। ପରେ ମୁଁ ଜଣେ ଦୂତଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିବାର ଦେଖିଲି। ଓଡ଼ିଆ ତର୍ଜମାରେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଓହ୍ଲାଇ ଆସିବାର ଦେଖିଲି, ଦ ଏଞ୍ଜେଲ ଫ୍ରମ୍ ହେଭେନ୍। ଆଉ ତାହାଙ୍କର ସେଇ ଯେଉଁ ସ୍ଥାନରୁ ସେ ପ୍ରେରିତ ହେଲେ ସେ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଇଛି ଏଠାରେ। ଆଉ ଏଇ ଦୂତଙ୍କୁ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅଧିକାର ଦିଆଯାଉଛି, କ୍ଷମତା ଦିଆଯାଉଛି, ଶକ୍ତି ଦିଆଯାଉଛି, ଆଉ ଗୋଟେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ତାଙ୍କୁ ପ୍ରେରଣ କରାଯାଉଛି। କିଛି କାର୍ଯ୍ୟଭାର ତାଙ୍କ ଉପରେ ନ୍ୟସ୍ତ କରାଯାଉଛି। ଆଉ ଏଇ ଦୂତ ସେଇ ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଗରୁ ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟରୁ ସେ ପ୍ରେରିତ ହେଉଅଛନ୍ତି ଅଧିକାର ସହିତ ଏବଂ ବିଶେଷ କାର୍ଯ୍ୟକୁ ସମ୍ପନ୍ନ କରିବାର ନିମନ୍ତେ। ଏବଂ ସେ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠକୁ ଆସୁଅଛନ୍ତି, ବିଶେଷ କରିକି ଆକାଶ ମଣ୍ଡଳକୁ ଆସୁଅଛନ୍ତି, ଯେଉଁଠାରେ କି ଶୟତାନ ଏହି ସମସ୍ତ ଦିନମାନଙ୍କରେ ବଡ଼ ସକ୍ରିୟ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛି। ଆଉ ବିଶେଷ କରିକି ସେ ମହାକ୍ଲେଶର ସମୟରେ ତାର ରାଜ ଚାଲିଥିବ ସାରା ପୃଥିବୀରେ। ସେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିଥିବ ଏବଂ ତାର ବିଶେଷ 2 ଜଣ ସହଯୋଗୀ
से भंड भाववादी एवं भंड पशु अर्थात भंड ख्रीष्ट और भंड भाववादी मान को जरिया रे सारा पृथ्वीवासी को निजर अख्तियार मध्य को नहीं जाइथिबो आउ सेई आउ शयतान को बंदी करबा निमंते ए दूतों को प्रेरण करा जाउछि। ए दूतंकर अधिकार द एंजल्स अथॉरिटी बा दूतंकर अधिकार विषय रे एठारे मध्य उल्लेख करा जाउछि। से पृथ्वी पृष्ठ को प्रेरित होउछंती बा जगत को प्रेरित होउछंती गोटे निर्दिष्ट कार्यभार नहीं कि आओ तांकर ए कार्यर दुईटी उद्देश्य अछि, दुईटी अधिकार ताहांकु दिया जाउछि। गोटे होछि द की ऑफ द बॉटमलेस पिट, अतल कुंडर चाबी ताहांकु दिया जाउछि। चाबी काठी विशेष करी चाबी ईश्वरଙ୍କ वाक्य रे अधिकार को सूचाए, उन्मुक्त करिवार निमंते अधिकार को सूचाए। आउ ए दूतों को से अधिकार दिया जाउछि कौन उन्मुक्त करिया पाए, पाताल कुंड को, अतल कुंड बॉटमलेस पिट बोली कहा जाइछि जहार प्रकृत आ शब्द होछि एबिस। एबिस रो अर्थ होछि पाताल कुंड। आउ ताहाकु से उन्मुक्त करिवे, ताकु खोलिबे। आउ ताहा ए जो पाताल कुंड विशेष करिके दूत मान को, पतित दूत मान को बा शयतान रो सहयोगी दूत मान को दंड देवार निमंते जंत्रणा भोग करिवार ताहा होछि स्थान। सेठारे अनेक पतित दूतों को मध्य बंदी करी रखा जाइछि जहां माने आ जिहुदा पत्र रे पढ़ी थाओ। आ से मान को सेठिरु मध्य किछि बंदी दूतों को उन्मुक्त करा जिवो महाक्लेश समय रे। आ जो माने आसे मनुष्य मान को विशेष भाव रे जंत्रणाग्रस्त करिवे। तेबे एहाकू उन्मुक्त करिवार चाबी ताहांकू दिया जाउछि। एइटा ए पाताल कुंडटी दूत, पतित दूत बा भूत मानकर जंत्रणा भोग करिवार स्थान। आ भूत माने सेथिपाई डरंती से स्थान को जीवार निमंते। आपण मानकर मने थिबो जे से जो गदरिया अंचल रे जो लोकटी को बाहिनी भूत लागिथिला। आउ से बाहिनी भूत यीशु को अनुरोध करी कहले जे हमको पाताल कुंड को पठांतु नाही, हमको ये घुसुरी पल मध्य को पठांतु। आ प्रभु यीशु से मान को घुसुरी पल मध्य को जीवा पाए अनुमति दियंते। 2000 घुसुरी पूरा तीव्र बेगरे जाइके आउ से माने समुद्र रे पड़ी बुढ़ी मले बोली लेखा जाउछे। पाताल कुंड से मानकर जंत्रणार स्थान, सेटा से मानकर अनंतकालीन जंत्रणार स्थान नुहे। अनंतकालीन जंत्रणार स्थान होउची नरक, हेल बोली जाको कहा जाए बा अग्निमय ह्रद, गंधक और अग्नि प्रज्वलित ह्रद। सेटा हम शेष जंत्रणार स्थान। आउ सेटा जुग जुगर निमंते अनंत कालर निमंते ताहा दंडर स्थान हब, जंत्रणार स्थान हब। किंतु पाताल कुंडटी एही पतित दूत मानकर निमंते, भूत मानकर निमंते सेटा जंत्रणार स्थान अटे, गोटे जेल खाना भली। आउ सेठिकी एमान को पठा जाए। तेबे आम माने देखू एई जो दूत स्वर्गरु प्रेरित होउछंती एहांक विषय रे मध्य माने पंचम मुद्रा भंगा जे पंचम तुरीर ध्वनि समय, पंचम तुरीर ध्वनि समय रे आम माने ताहांक मध्य देखु अछो। आ तांको हस्तरे खाली चाबिटी अछि ताहा ही नुहे मुक्त करिवार पाई, कबाट खोलिवार पाई बा द्वार उन्मुक्त करिवार पाई। किंतु तांको हातरे गोटे बृहत श्रृंखल अछि, गोटे सिंकुली अछि। आ शृंखुली मध्य अधिकार को सूचाए कौन करिया पाए, शयतान को बंदी करिया पाए एवं 1000 वर्ष पर्यंत ताको इनएक्टिव करिया पाए। से जपरि आ सक्रिय भाव रे कार्य करिबो नाही, ताकू गोटे जगह रे कन्फाइन करी रखा जीव। भाई भणी माने एथिरे गोटे विषय प्रति ध्यान दियंतु जे शयतान जने व्यक्ति अटे। कारण जहा व्यक्ति नुहे ताकू बांधी होबो नाही। शयतान जने व्यक्ति आउ सेत पय ताकू बंधा जीव। द्वितीय विषय होची शयतान बंधा जाई पारिबो। कई प्रश्न करंती जे शयतान तो गोटे आत्मा, आउ दूत माने भी ता संगे पड़िथिबा दूत माने भी आत्मा सबु सेमान को केमती बांधी हबो। भाई भणी माने एडा लुहा सिंकुलीर कथा कहा जाउ नाही, एडा को खाली कहा जाउची द ग्रेट चेन। से चेनटा से सिंकुलीटी
कौ धातुरे तैयारी कि सेटा केमितिकार सेटा माने जानू ना से विषय सविशेष विवरण दिया जाऊ ना किंतु एतिकी आम जानू जे एटा लुहार सिंकुली नुहे जहिरे कि गोटे आत्मा को बंधा जाई पारिबो किंतु दूत मान को बंदी करा जिबा बा बंधा जिबा विषय बाइबल रे लिखा अछि जिहुदा पत्र रे लिखा अछि विशेष करिके जहाँ आदि पुस्तक 6 अध्याय विषय को उल्लेख करी कहा जाउछि जे दूत माने मनुष्य मानकर कन्या मान को सुंदरी देखि से मान को विवाह कले जहाँ को जे चाहिला ता सहित से सहवास कला आ सेथुरु राक्षस माने जात हेले बोली लिखा जाउछि आ सेई पतित दूत मान को बंद करके रखा जाइछि एई आबिस मध्यरे तेबे दूत माने पतित दूत माने शयतान आ तार संगी माने बंदी करा जाई पारिबा प्रभुकर धन्यवाद हो जे शयतान को एई समय बंदी करा जिवो टिके भाबी देखंतु जेतेबेले शयतान ही बंदी हेकी ताकू गोटे कन्फाइनमेंट रखा जिवो गोटे गर्त मध्यरे गोटे से कुंड भितरे जहार नाम होची अतल कुंड पाताल कुंड भावरे परिचित सेठी ताकू बंद कर दिया जिवो सेतेबेले पृथ्वीर अवस्था केते भल लागिबा वातावरण केते सुंदर न हबो चिंता करी देखंतु आ ताहा केते समय पाए हबो 1000 इयर्स 1,000 वर्ष पर्यंत 2 एवं 3 पदरे से शयतान को बंदी करिवा विषय लेखा जाउछि आ विशेष करी कि शयतान संबंधी विवरण एठारे दिया जाइछि शयतान को 4टी नाम रे एठारे प्रकाश करा जाइछि 2 पदरे सेही सर्प कौ जगार प्रकांड सर्प बोली मध्य लेखा अच्छे जो सर्प की शक्तिशाली हिंस्र आउ निष्ठुर अटे से ही सर्प तापर लेखा जाउची पुरातन नाग ओल्ड सर्पेंट प्रथम लेखा गला ड्रैगन द्वितीय लेखा गला ओल्ड सर्पेंट पुरातन नाग अर्थात भ्रांतकारी एवं प्रलोभनकारी मनुष्य मान को से भ्रांत करे सत्यरु विमुख करे एवं प्रलोभन करिकी पाप कराए तापरे लिखा जाउची डेविल अर्थात दियाबल स्लैंडरर बा अपवादक पुणी एक्यूजर अभियोगकारी जे कि भाई मानक विरुद्ध रे विश्वासी मानक विरुद्ध रे सर्वदा अभियोग करे से मानकर अपवाद करे निंदा करे दियाबल तारणा एवं ताकू मध्य शयतान बोली के कहा जाइछि अर्थात विरोधी एडवर्सरी जे कि ईश्वरंकर एवं ईश्वरंकर लोकमानकर विरोध करे 4टी नाम रे ताहाकु एठारे प्रकाश करा जाइछि आउ शयतानर पराजय विषय एठारे लेखा जाउछि एई जो दूत स्वर्ग रु प्रेरित हेले आउ से शयतान को बंदी करू अछंती चिंता करी देखंतु जे जणे दूत शयतान को बांधिकी से कारागार रे से पाताल कुंडरे से अतल कुंडरे फोपाड़ा निमंते यथेष्ट अटंती परमेश्वर स्वर्गर सबु सैन्य बाहिनी को पठेबार आवश्यकता नहीं स्वर्गर सैन्य बाहिनी समय समस्ते जेतले प्रभु जीशु पुनरागमन करिवे सेतबेले ताहांक पश्चात गमन करी से माने आसीबे महादଳରେ से माने आसीबे मात्र शयतान को बंदी करिकी से अतल कुंडरे निक्षेप करिवार निमंते जणे दूत यथेष्ट ईश्वर ताहांको से अधिकार देकी प्रेरण करती आ दूत कौन करती से 3टी विषय करती प्रथमे से शयतान को धरती अर्थात ताको कब्जा करती ताकर अख्तियार मध्यरे रखती खसी जीवा को दियंते नाही द एंजल लेड होल्ड्स ऑन सैतान द्वितीय एंजल बाउंड्स हिम 1000 इयर्स 1,000 वर्ष पर्यंत ए दूत शयतान को बांधी पकाइले एवं तृतीय द एंजल कास्ट हिम इनटू द बॉटमलेस पिट पुणी ताहाकु पाताल कुंडरे अर्थात अतल कुंड जो कुंडर तल नाही जो गर्तर तल नाही सेठारे ताको निक्षेप कले आ पुणी दूत कौन कले द एंजल शट हिम अप से ताहार मुख को से जो कुंडर मुख को बंद कर देले टिके चिंता करे देखंतु से कुंड टिकी प्रकार से गर्त टिकी प्रकार तार तल नाही ता माने से तल को खसुथिबो किंतु तल को छुई पारिबो नाही 1000 वर्ष पर्यंत तार सही अवस्था अर्थात से सेथिरु बिल्कुल उठी पारिबो नाही द्वितीय विषय होउची तार ऊपर भागटा ऊपर द्वारटा बंद कर दिया जाइछि से चाहिले भी बाहरी आसी पारिबो नाही ताकू सेठारे बंदी करके रखा जाउछि
ଏବଂ ପଞ୍ଚମରେ ଏ ଦୂତ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ସେ ବନ୍ଦ କବାଟକୁ ମଧ୍ୟ ମୁଦ୍ରାଙ୍କିତ କରୁଛନ୍ତି, ତାକୁ ସିଲ୍ କରିଦେଉଛନ୍ତି, ଯେପରିକି ତାହା ଆଉ କେହି ଖୋଲିବେ ନାହିଁ। ଏହି ଦୂତଙ୍କୁ କେବଳ ସେ ଅଧିକାର ଦିଆଯାଇଛି, ଆଉ ସେ ଅଧିକାରକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଅଛନ୍ତି। ତାପରେ 4 ପଦରୁ 6 ପଦରେ ଆମମାନେ ଦେଖୁଛୁ ପୁନରୁତ୍ଥାନର ବିଷୟରେ ଲେଖାଯାଉଛି, ଜୀବନର ପୁନରୁତ୍ଥାନ ବିଷୟରେ, ଦ ରିଜରେକ୍ସନ୍ ଆଣ୍ଟୁ ଲାଇଫ୍, ଜୀବନର ପୁନରୁତ୍ଥାନ ବିଷୟରେ। ଆଉ ଏଥିରେ କୋଉମାନେ ଏହି ପୁନରୁତ୍ଥାନର ଅଂଶୀ ହେବେ ସେହି କଥା ମଧ୍ୟ ଲେଖାଯାଉଛି। ଏହି ପୁନରୁତ୍ଥାନରେ ଅଂଶୀ ହେଉଥିବା ଲୋକମାନେ ହେଉଛନ୍ତି ମହାକ୍ଲେଶ ସମୟରେ ଯୀଶୁଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ଓ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ନିମନ୍ତେ ଯେଉଁମାନଙ୍କର ମସ୍ତକ ଛେଦନ ହୋଇଥିଲା, ସେହି ସାଧୁମାନେ, ଦ ରିଜରେକ୍ଟେଡ୍ ସେଣ୍ଟସ୍ ଅଫ୍ ଦ ଟ୍ରିବୁଲେସନ୍ ପିରିୟଡ଼। ଆଉ ସେମାନେ ଯୀଶୁଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ବା ଯୀଶୁଙ୍କର ସାକ୍ଷୀ ହେଇକି ସେମାନେ ଆପଣାର ପ୍ରାଣକୁ ଦେଇଛନ୍ତି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟରେ ସେମାନେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟର ଅବାଧ୍ୟ ହେଇନାହାନ୍ତି ଏବଂ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ନେଇକି ସାଲିସ କରିନାହାନ୍ତି। ସେମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ନିମନ୍ତେ, ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ନିମନ୍ତେ, ତାହାଙ୍କର ସୁସମାଚାର ବାକ୍ୟର ସତ୍ୟତା ନିମନ୍ତେ ଆପଣା ପ୍ରାଣକୁ ଦେଲେ ପଛେ କିନ୍ତୁ ହାର ମାନିଲେ ନାହିଁ, ମୁଣ୍ଡ ନୁଆଇଲେ ନାହିଁ। ସେହି ପ୍ରକାର ସାଧୁମାନଙ୍କ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଉଛି, ଯେଉଁମାନେ ଏହି ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନର ଅଂଶୀ ହେବେ। ସେମାନେ 3ଟି ବିଷୟକୁ ମନା କରିଥିଲେ ଏ ଜଗତରେ ବଞ୍ଚିଥିବା ସମୟରେ, ମହାକ୍ଲେଶ ସମୟରେ। କେଉଁ ବିଷୟକୁ? ପ୍ରଥମେ ସେମାନେ ସେଇ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟର ଉପାସନା କଲେ ନାହିଁ। ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ପୃଥିବୀର ସର୍ବତ୍ର ଲୋକମାନଙ୍କୁ ବାଧ୍ୟ କରିବ ତାର ପୂଜା କରିବା ପାଇଁ, ତାର ଉପାସନା କରିବା ପାଇଁ, ତାକୁ ପ୍ରଣାମ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଏଇ ସାଧୁମାନେ ସେମାନେ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟର ସେଇ ଆଦେଶକୁ, ସେ ବାଧ୍ୟବାଧକତାକୁ ପ୍ରତିରୋଧ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରାଣ ଦେବାକୁ ହେବ, ସେଥିପାଇଁ ସେମାନଙ୍କର ପ୍ରାଣ ସେମାନଙ୍କଠାରୁ ନିଆଯିବ, ସେମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରାଯିବ, ସେମାନଙ୍କର ମସ୍ତକ ଛେଦନ କରିବାର କଥା ଲେଖାଯାଉଛି। କାରଣ ସେମାନେ ସେଇ ପଶୁକୁ ଅର୍ଥାତ୍ ସେ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟକୁ ପ୍ରଣାମ କରିବେ ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟରେ ସେମାନେ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟର ପ୍ରତିମାକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଣାମ କରିବେ ନାହିଁ। ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟକୁ ନୁହେଁ କିମ୍ବା ତାର ପ୍ରତିମାକୁ ପ୍ରଣାମ କରିବେ ନାହିଁ। ତୃତୀୟରେ ସେମାନେ ସେ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟର ଚିହ୍ନକୁ ଧାରଣ କରିବେ ନାହିଁ, କପାଳରେ ନୁହେଁ କିମ୍ବା ତାହାଙ୍କର ହାତରେ ନୁହେଁ। সেই ଚିହ୍ନଟି ହେଉଛି କ'ଣ? 666 ସଂଖ୍ୟା। ଆଉ ସେଇ ଚିହ୍ନକୁ ସେମାନେ ଗ୍ରହଣ କରିବେ ନାହିଁ, ଯେଉଁଥିପାଇଁ କି ସେମାନଙ୍କର ପ୍ରାଣ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ନିଆଯିବ ବା ସେମାନଙ୍କୁ ସେଇ ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଓ ଭଣ୍ଡ ଭାବବାଦୀ ସେମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ କରିବେ। ସେମାନେ ପ୍ରାଣ ଦେବେ ପଛେ କିନ୍ତୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଅସ୍ୱୀକାର କରିବେ ନାହିଁ। ଧନ୍ୟ ଏହି ସାଧୁମାନେ, ଆଉ ସେଥିପାଇଁ ଏମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟ ବୋଲିକି ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ଆଉ ଏହି ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନ ବୋଲିକି ଏହାକୁ କୁହାଯାଇଛି। ଏହି ଶେଷ କାଳରେ 2ଟି ପୁନରୁତ୍ଥାନର କଥା ଲେଖା ଅଛି। ଗୋଟେ ହେଉଛି ଏଇଟା ଯୋଉଟାକୁ କି ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନ ବୋଲି କୁହାଯାଉଛି, ଅର୍ଥାତ୍ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରିଥିବା ଏବଂ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିମନ୍ତେ ସାକ୍ଷ୍ୟମର ହେଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ବିଶ୍ୱାସୀ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ଏହି ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନର ଅଂଶୀ ହେବେ, ଆଉ ସେମାନେ ଧନ୍ୟ। ଦ୍ୱିତୀୟଟି ହେଉଛି 1000 ବର୍ଷ ଶାନ୍ତି ରାଜ୍ୟ ଶେଷ ହେଲା ଉତ୍ତାରେ ଘଟିବ, ଆଉ ସେଇଟା ହେଉଛି ପାପୀମାନଙ୍କର ପୁନରୁତ୍ଥାନ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ସାଧୁମାନେ ବି ପୁନରୁତ୍ଥିତ ହେବେ କିନ୍ତୁ ସେମାନେ ପ୍ରଥମରେ ଉଠିବେ, ଏବଂ ପାପୀମାନେ ମଧ୍ୟ ପୁନରୁତ୍ଥିତ ହେବେ କିନ୍ତୁ ସେମାନେ ଶେଷରେ ଉଠିବେ। ଉଭୟଙ୍କୁ ଅମର ଶରୀର ଦିଆଯିବ, କାରଣ ଅନନ୍ତ କାଳର ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କର ଏଇ ଧୂଳିରୁ ଜାତ ଶରୀର ସମର୍ଥ ନୁହେଁ ଅନନ୍ତ କାଳ ତିଷ୍ଠି ରହିବାର ପାଇଁ। ଆମେ 60-70 ବର୍ଷ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ କାହିଁରେ କ'ଣ ବୁଢ଼ା ହେଇଯାଉଛୁ, ବୁଢ଼ୀ ହେଇଯାଉଛୁ, ଆମମାନଙ୍କର ଶରୀର ଦୁର୍ବଳ କ୍ଷୀଣ ହେଇଯାଉଛି। 100 ବର୍ଷ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ କଷ୍ଟକର ହେଉଛି। ଅନନ୍ତ କାଳ ଏହି ଶରୀରରେ ବଞ୍ଚିବା ସମ୍ଭବପର ନୁହେଁ। ପାପ ଏ ଶରୀରକୁ ଦୁର୍ବଳ ଏବଂ କ୍ଷୀଣ କରି କରି ଚାଲିଛି। ସେଥିପାଇଁ ଆମମାନେ ଯଦି ବା ଜନ୍ମ ହେଇକି ବୃଦ୍ଧି ପାଉ, ଯୌବନ କାଳରେ ଆମମାନେ ବେଶ ମଜବୁତ ସୁସ୍ଥ ସବଳ ଦେଖାଯାଉ, କିନ୍ତୁ ଯୌବନ ଅତିକ୍ରମ କରିଗଲା ଉତ୍ତାରେ, ସେଇ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସମୟ ପାର ହେଇଗଲା ଉତ୍ତାରେ ଆମମାନଙ୍କର ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟତା ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଆମମାନେ ଉପରକୁ ଉଠିବା ପରିବର୍ତ୍ତେ ଡାଉନୱାର୍ଡ ଗମନ କରୁ, ତଳକୁ ତଳକୁ ନିମ୍ନଗାମୀ ହେଇଯାଉ। ତେବେ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟକୁ ଅନନ୍ତକାଳ କ୍ଷେପଣ କରିବାର ନିମନ୍ତେ ଏକ ଅକ୍ଷୟ ଅମର ଶରୀର ଦିଆଯିବ।
फरक होची कौन दुईटी अनंतकालीन स्थान अच्छी गोटे हूँ स्वर्ग जोठी परमेश्वर वास करती एवं ताहांको ठारे विश्वास करिथिबा ताहांको हृदय स्थान देथिबा लोक माने जो माने ताहांको सकाशे अपना प्राण मध्य देबा पई प्रस्तुत होइथिबे से लोक माने ताहांको सहित रहिबे आ से माने से अमर शरीर धारण करिकि अनंत काल ईश्वरଙ୍କ सहित प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ सहित वास करिवे। प्रकृत विश्वासी मानकर एही होची भरोसा आपणकर एवं मोर एही होची भरोसा जदि आम माने ताहांको ठारे विश्वास करिअछु। अपर पक्षरे द्वितीय स्थान होची नरक सेटा मध्य अनंतकालीन स्थान किंतु एटा जंत्रणा भोग करिवार स्थान सेठी मध्य जो माने जिबे से माने अमर शरीर नै कि जिबे कारण अमर शरीर रे अनंत काल से माने जंत्रणा भोग करुथिबे। टिके बेमार पड़ी गले किछि दिन भारी कष्ट पाऊ आ माने छटपट हो बिछणा रे रोग बिछणा रे केते शीघ्र एथुरु भल होबो बोली आ माने चिंता करू किंतु नरक रे से सब सुविधा नथिबो। अनंत काल शरीर जंत्रणा अनुभव करिवो मन कष्ट पाइब आत्मा और प्राण अत्यंत जंत्रणाग्रस्त हब बड़ भयंकर स्थान एवं भयंकर मुहूर्त ताहा हब। भाई भणी माने सेठिकी जांतु नाही जिबार आवश्यकता नाही कारण परमेश्वर आम को प्रेम करी ताहांको पुत्र प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ ठारे ओ ताहांको द्वारा आम को स्वर्गर पथ उन्मुक्त कर दैछंती। जो माने ताहांको ठारे विश्वास करिवे से माने नरक को जिबाको पड़िबो नाही कारण विनाशरु से मानको प्राण मुक्त करिबा उद्देश्य रे प्रभु जीशु ख्रीष्ट अपना प्राणर मूल्य देई अछंती। केवल विश्वास रे ताहांको ग्रहण करंतु हृदय ताहांको स्थान दियंतु ताहांकर कथा मानि चालंतु आपण को नरक को जीवाको पड़िबो नाही अनंतकालीन स्वर्ग आपणकर अपेक्षा करूअछि। एई पुनरुत्थान रे केतेक सुविधा दिया जाइछि। कोन सब सुविधा प्रथमे से माने प्रथम पुनरुत्थानर अंशी हेबे को माने एई जो साधु माने निजर प्राण को पण करिथिबा लोक माने जीशु ख्रीष्टଙ୍କ ठारे विश्वास रे मरण पर्यंत विश्वस्त रहिथिबा लोक माने विश्वासीर आह्वान होउची मृत्यु पर्यंत विश्वस्त रुह अधपंतरिया हेले चलिबो नाही। भाई भणी माने आपण जदि आज ख्रीष्टଙ୍କ ठारे विश्वास करि अछंती ताहले आपणकर विश्वासर जीवन को सदा बेले परख करि देखंतु ताहा ख्रीष्टଙ୍କ ठारे सुस्थिर अछि ना डाइवर्टेड हो जाइए एपट सेपट हो जाइए। दया करिक विश्वास जीवन विषय सर्वदा परख करंतु जत्नवान हुंतु एमाने प्रथम पुनरुत्थानर अंशी हे। आ जो माने प्रथम पुनरुत्थानर अंशी हंती से माने धन्य बोली ईश्वर वाक्य लेखा अछि। आउ द्वितीय से माने ख्रीष्टଙ୍କ सहित 100 वर्ष पर्यंत राजत्व करिवे कारण या परे परे शांति राज्य आरंभ हो जिवो अर्थात प्रभु जीशु ख्रीष्ट आक्षरिक भाव में यही पृथ्वी पृष्ठ रे सर्व जगत उपरे समस्त जातिगण उपरे राज्य करिवे आउ ताहा 1000 वर्ष पर्यंत ए पृथ्वी पृष्ठ रे चलिबो। आउ सेति पाए एई साधु माने बा जो माने प्रथम पुनरुत्थानर अंशी थिबा विश्वासी माने से माने ख्रीष्टଙ୍କ सहित राज्य करिवे आउ से मानकु पवित्र और धन्य बोली कहा जाइछि कारण से माने सेमानकर प्रभुंकर सहित रे अनंत काल रहिबे एवं 1000 वर्ष ताहांक सहित रे राज्य करिवे। एठारे मध्य द्वितीय मृत्युर कथा लेखा अछि। आ ये द्वितीय मृत्यु एमानक उपरे तार कौनसी अधिकार प्रयोग करि पारिबो नाही अर्थात एमाने से अनंत मृत्युरु नरक दंडरु एमाने मुक्त अटंती। द्वितीय मृत्युटी कौन द्वितीय मृत्युटी होची ईश्वरଙ୍କ ठारू अनंत काल विच्छिन्न हेके अलगा हो जाइके तांको संगे आ कोनसी संपर्क नथिबो संपूर्ण रूपे विच्छिन्न हेके से नरक रे से माने पड़िबे आ नरक रे अनंत काल जंत्रणा भोग करिवे। परमेश्वरଙ୍କ ठारू अनंत कालर विच्छिन्नता एहा हबो आ ताहा कोठी गंधकपूर्ण अग्निमय हृद द लेक ऑफ फायर बोली कहा जाउची जहार अग्नि केबे भी निर्वापित हुए नाही ता सबु बळे जळुथिबो सबु बळे पोडुथिबो सबु बळे जंत्रणा दउथिबो। किंतु 7 पदरु 10 पदरे जो शैतान को 1000 वर्षर निमंते बंद करी रखा जाइथिला ताकू अल्प समय पाए मुक्त करा जिवो। परमेश्वर काहे कि ताकू एका बेले के
ସେଇ ନରକକୁ ପଠେଇ ଦେଉନାହାନ୍ତି କାହିଁକି? ସେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ଅନ୍ତତଃ 1000 ବର୍ଷ ପାଇଁ ତାକୁ ସେଇ ପାତାଳ କୁଣ୍ଡରେ ବନ୍ଦ କରି ରଖୁଛନ୍ତି, ପୁଣି ଆଉ ଥରେ ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ମୁକ୍ତ କରୁଅଛନ୍ତି। ତାର କାରଣ ହେଉଛି ତାର ଆଉ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟ ବାକି ରହିଥିବ, ଆଉ ସେଟା ହେବ ତାର ଶେଷ କାର୍ଯ୍ୟ। ଆଉ ଏଇ ଶେଷ କାର୍ଯ୍ୟଟି ସେ କରିବ, ଭୟଙ୍କର ଭାବରେ ବିଫଳ ହେବ, ଆଉ ଶେଷରେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଅନନ୍ତ କାଳର ପାଇଁ ସେ ନରକରେ ପକେଇ ଦିଆଯିବ। ଏ ପଡ଼ିବା ପୂର୍ବରୁ ତାର ସହଯୋଗୀ ମାନେ ସେଠାରେ ପଡ଼ି ସାରିଛନ୍ତି। କୋଉମାନେ? ଭଣ୍ଡ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଉ ଭଣ୍ଡ ଭାବବାଦୀ। ସେମାନଙ୍କୁ ଜିଅନ୍ତା ନରକରେ ପକେଇ ଦିଆଯାଇଥିବାର କଥା ଆମେ ଗତ ଥର ଆଲୋଚନା କରିଥିଲୁ। ତେବେ 1000 ବର୍ଷ ଉତ୍ତାରେ ଶୟତାନ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କର ସଙ୍ଗୀ ହେବ, ଆଉ ସେମାନେ ଯୁଗ ଯୁଗ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରୁଥିବେ ଦିବାରାତ୍ର ବୋଲି ଲେଖାଯାଉଛି। ହେଲେ 7 ରୁ 10 ପଦରେ ଶୟତାନକୁ ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ କ'ଣ କରାଯିବ? ମୁକ୍ତ କରାଯିବ। ଆଉ ଏହି ସମୟରେ ସେ ପୃଥିବୀର ଚାରିଆଡ଼େ ଯିବ ଏବଂ ଜାତି ସମୂହକୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିବ। ଏହା ହେବ ତାର ଶେଷ ପ୍ରୟାସ, ଯୋଉଟା ଆଦମଙ୍କ ସମୟ ଠାରୁ ଏଦନରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ସେ କରି ଆସିଛି, ଆଉ ଅନେକ ସମୟରେ ସଫଳ ହେଇ ଆସିଛି। ସେ ଶେଷ ଥର ମଧ୍ୟ ଚେଷ୍ଟା କରିବ ଏବଂ ଅନେକଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିବ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଚିନ୍ତାର ବିଷୟ ହେଉଛି ଶାନ୍ତି ରାଜ୍ୟ ସମୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେଠାରେ ରାଜ୍ୟ କରୁଥିବେ, ତାହାଙ୍କ ରାଜ୍ୟ ସମୟରେ ଶୟତାନ ବନ୍ଦ ହେଇକି ରହିଥିବ। ତାର କୌଣସି ପ୍ରଭାବ ପକେଇବ ନାହିଁ। ତାର କୌଣସି ପତିତ ଦୂତମାନେ ସେମାନେ ସକ୍ରିୟ ହେଇପାରିବେ ନାହିଁ। ତେବେ ଯୋଉଠିକି ବାତାବରଣ ଭଲ ଥିବ, ହିଂସା, ଈର୍ଷା, ଦ୍ୱେଷ, କଳି କନ୍ଦଳ ଏସବୁ କିଛି ନଥିବ, ଆଉ ଯୋଉ ଲୋକମାନେ ଥିବେ ସେମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବଶୀଭୂତ ହେଇକି ରହିବେ, ଅଧୀନତା ସ୍ୱୀକାର କରିବେ, ଯଦି ବା ହୃଦୟ ସହିତ ନଥିବ କିନ୍ତୁ ବାଧ୍ୟବାଧକତାରେ, କାରଣ ଲୌହ ଦଣ୍ଡରେ ସେହି ସମୟରେ ଶାସନ କରାଯିବ। ଜାତିଗଣ ସେହି ସମୟରେ ଥିବେ, ବିଭିନ୍ନ ଗୋଷ୍ଠୀର ଲୋକମାନେ ଏହି ପୃଥିବୀରେ ଥିବେ, ଆଉ ଏ 1000 ବର୍ଷ ସମୟରେ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ବିବାହ କରିବେ, ଜନ୍ମ ଦେବେ ଶିଶୁମାନଙ୍କୁ, ଆଉ ପିଲାମାନେ ବଢ଼ିବେ। ଆଉ ଲେଖାଯାଏ ଯିଶାୟ ପୁସ୍ତକରେ ଯେ ଜଣେ 100 ବର୍ଷ ବୟସରେ ଯଦି ମୃତ୍ୟୁଭୋଗ କରେ ତାହେଲେ ଗୋଟେ ପିଲାଟି ମରିଗଲା ବୋଲି କୁହାଯିବ। କାରଣ ସେହି ସମୟରେ ଲୋକମାନେ 1000 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ଆୟୁଷ ବଢ଼ିଯିବ। ଅର୍ଥାତ୍ ସୃଷ୍ଟିର ଆରମ୍ଭ ପରେ ପରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ଯେପରି ଆୟୁଷ ଥିଲା, ଏଦନରୁ ତାଡ଼ିତ ହେଲା ଉତ୍ତାରେ ମଧ୍ୟ ଆଦମ 930 ବର୍ଷ ବଞ୍ଚିଲେ ଏବଂ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ବର୍ଷ ବଞ୍ଚିଲେ ହନୋକଙ୍କର ପୁତ୍ର ମଥୁସେଲହ। ସେ 969 ବର୍ଷ ବଞ୍ଚିଲେ। ତେବେ ସେହି ପ୍ରକାର ଏହି ଶେଷ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ରାଜ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଘଟିବ। ମନୁଷ୍ୟମାନେ ସେମାନଙ୍କର ଆୟୁଷ ବଢ଼ିଯିବ। ଆଜିର ଆୟୁଷ ବହୁତ କମ୍, ମାତ୍ର ସେତେବେଳେ ଆୟୁଷ ବଢ଼ିଯିବ। 100 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିକି ସେ ଶାନ୍ତି ରାଜ୍ୟ ସମୟରେ ଯଦି ଜଣେ ମନ ନ ଫେରେଇକି, ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ହୃଦୟରେ ସ୍ୱୀକାର ନ କରି, ବିଶ୍ୱାସ ନ କରି ଯଦି ମୃତ୍ୟୁବରଣ କରେ, ତାହେଲେ ତାକୁ ଅଭିଶପ୍ତ ପାପୀ ବୋଲି କୁହାଯିବ। କାହିଁକି ନା ତାର ପାପ ତାକୁ ଏ ପ୍ରକାର ଅଭିଶପ୍ତ କରିଅଛି ଯେ ସେ ଜୀବନର ପୁନରୁତ୍ଥାନରେ, ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମ ପୁନରୁତ୍ଥାନର ଅଂଶୀ ହେବ ନାହିଁ, ସେ ଦ୍ୱିତୀୟ ପୁନରୁତ୍ଥାନ ଯେଉଁଟାକି ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବାର ନିମନ୍ତେ, ନରକ ଦଣ୍ଡର ନିମନ୍ତେ ସେ ଉଠିବ। ଅଭିଶପ୍ତ ପାପୀ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏଠାରେ ଭାବବାଣୀ ସଫଳ ହେଉଅଛି, ଯାହା ଯିଶାୟ କହିଛନ୍ତି, ଯାହା ଦାନିଏଲ କହିଛନ୍ତି, ଆଉ ଯାହା ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଅଛନ୍ତି ଓ ପ୍ରେରିତମାନେ କହିଅଛନ୍ତି। ଆଉ ଲେଖାଯାଉଛି ସେହି 1000 ବର୍ଷ ଶେଷ ହୁଅନ୍ତେ, ଅର୍ଥାତ୍ ତାର କମ୍ପ୍ଲିସନ, ଯାହାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣତା, ଏ ଭାବବାଣୀ ସେଥିରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉଛି, ସଫଳ ହେଉଛି। ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ଶୟତାନକୁ ସେ କାରାଗାରରୁ ମୁକ୍ତ କରାଯାଉଛି। ଈଶ୍ୱର ଏଥିପାଇଁ ତାହାକୁ ମୁକ୍ତ କରିଛନ୍ତି ଯେପରି ସେ ତାର ଶେଷ କାର୍ଯ୍ୟଟି କରିବ। ତାର ଶେଷ କାର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ, ସେଇ ପୁରୁଣା କାର୍ଯ୍ୟ, ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିବା। ଭ୍ରାନ୍ତ କରିବା ମାନେ ସତ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ସେମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ି ନେବା, ଅଲଗା କରିଦେବା। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରଲୋଭନ ଦେଖେଇକି, ଛଦ୍ମ କଥା କହିକି, ପ୍ରତାରଣା କରିକି, ମିଛ କହିକି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନରୁ ବାହାର କରିଦେଇକି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞା ଲଙ୍ଘନ କରିବାର ନିମନ୍ତେ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇବାର କାର୍ଯ୍ୟ, ସେଇଟା ହେଉଛି ତାର ଭ୍ରାନ୍ତକାରୀ କାର୍ଯ୍ୟ। ଆଜି ବି ଲୋକମାନେ
अनाज्ञाबह संतान माने शयतान कथा शुणुंट ईश्वर कथा शुणुना एवं यही सहस्र वर्षर शांति राज्य उतारे मध्य से घटनाटी पुनरावृत्ति हेब ये पृथ्वी पृष्ठ आ अनेक लोक जो माने बाध्य होइथिबे ख्रीष्टंकर शासनर अधीन रही मात्र हृदय देई नथिबे से प्रकार लोक माने ए शयतान द्वारा प्रवर्तित हेबे प्रलोभित हेबे प्रतारित हेबे आउ से माने शयतान रो सपक्ष रे आसी ख्रीष्ट ओ ताहांकर लोकमानकर विरुद्ध रे युद्ध करिवार निमंते एकत्रित हेबे किंतु सेमानकर परिणाम भयंकर हब कारण सेठी ही सेमानकर शेष हब आउ सेठी से माने विजयी हेबे नाही संपूर्ण पराजित हेबे। गोटे चिंतार विषय होउची सुंदर पवित्र धार्मिकतार वातावरण मध्य लोक माने परिवर्तित हेबे नाही महाक्लेश समय रे परिवर्तित होई नथिबे अनेक लोक मृत्युवरण कर सारी आउ जो माने रही से माने एई सहस्र वर्ष शांति राज्य रे मध्य हृदय सहित परिवर्तित हेबे नाही एटा होची सबुठारु परितापर विषय जाति समूह शयतान रो पश्चात गमन करिवे बोली लेखा जाउची आउ तार उद्देश्य होची गोटे मात्र उद्देश्य से समस्त को एकाठी करिबा गोटे विराट दल होइकी से माने एकत्र यीशुଙ୍କ विरुद्ध रे युद्ध करिया पाई एकाठी हेबे। हजार वर्ष बंदी रहिला परे मध्य शयतान बदलु नाही तार मनोभाव बदलु नाही तार हृदय बदलु नाही चिंता करी देखंतु भाई भणी माने कहीं परमेश्वर शयतान आउ तार पतित दूतमान निमंते नरक को निर्दिष्ट भाव में तैयारी कले एटा होची तार कारण ये शयतान को मध्य सुजोग देइछंती परमेश्वर आज पर्यंत से सुजोग पाइछि किंतु से सब बेले निजे अग्राह्य करिछि एवं मनुष्य मान को मध्य ईश्वरंकर संकल्प को अग्राह्य करिवा पाई प्रवर्तौछि तार भुआ भुला कथारे पड़ंतु नाही सतर्क हुअन्तु ईश्वरंकर सुसमाचार वाक्य को शुणु एवं विश्वास रे ग्रहण करंतु पापरु मन फेरांतु आज ही परित्राणर दिन अटे आज ईश्वर ठारू अनुग्रह पाप क्षमा पाइबार दिन अटे जीवन पाइबार दिन अटे प्रिय माने शयतान कथारे पड़ंतु नाही से आपणकर विनाश निमंते जाल पातिछि आ ता जाल रे जे पड़िबो से बंधाई कि ता संगे नरक को टणा ही कि जीव आपण मुकुली पारिबे नाही आज मुक्त हो जिबार सुजोग अच्छी प्रभु जीशु ख्रीष्टंक ठारे विश्वास करने द्वारा तेबे शयतान हजार वर्ष सेठारे एकेला बंद होइकी रहिले मध्य से बदलिबो नाही सेतिपाई से जेमिति सेथिरु मुक्त हब तार सबु चक्रांत को कार्यकारी करिवार निमंते से पृथ्वीर एपट सेपट दौड़ब भयंकर गति एवं समस्त को से कब्जा कर नब एवं निजर अख्तियार मध्य को नहीं आसो कौ मान को अविश्वासी मान को विश्वासी माने तार कब्जा रे पड़े ना से माने बदली सारी तेबे एमान को से एकाठी करिब तार सही पुराना मिथ्यावादी और नरघातकर स्वभाव जेपरी पूर्वर थिला एबे मध्य रहिथिबा आउ तार टार्गेट हब कोटा साधु मानकर शिविर नूतन जेरुसलाम जहाँ ओल्हे आसीथिबा सेठिकी अर्थात जेरुसलाम नगर को जेरुसलाम जोटा कि यीशु ख्रीष्टंकर से राजधानी हब सारा विश्वर निमंते से ठारू से राज्य करिवे सही नगर को से अवरोध करिया पाई चेष्टा कर से नगर विरुद्ध रे आक्रमण करिया पाई आसीबो ए जाति समूह ए हजार वर्ष समय मध्य एमाने वृद्धि पाई सारा विश्व रे से लोक माने आ एमानकर संख्या विषय कहा जाउची समुद्रर बालुका सदृश निर्दिष्ट संख्या लिखा जाउ नाही एते परिमाणर लोक माने एते लोक शयतान पछरे जिबे विनष्ट हबार निमंते हाँ बंधु माने आज भी बहुत बहुत लोक शयतान पछरे चली विनाशर मार्ग रे चली प्रभु जीशु सतर्क करी कहि दैछंती जीवन को घेनी जीवा पथरे जाओ ताहा संकीर्ण आ दुर्गम अटे मात्र सही बाट जीवन मध्य को घेनी जाए अपर पक्षरे
विनाश आड़क नहीं जाउथबा बाट चौड़ा एवं द्वार मध्य ओसार अटे। तुम सेठारे प्रवेश कर नाही, सेठारे अनेक लोक जानते आठारे अल्प लोक। अनेके आहूत समस्तंक पाई सुसमाचार निमंत्रण अच्छी, आह्वान अच्छी। आपण जी हुंतो ना कहीं जाति धर्म वर्ण निर्विशेष समस्तंकर निमंते जीशु ख्रीष्टंकर सुसमाचार निमंत्रण उन्मुक्त अटे। आपण ताहांठारे विश्वास करिकी रक्षा पाई पारिबे। मात्र अनेक लोक हाय हाय अनेक लोक से माने जीवन अपेक्षा मृत्यु को, हाँ अनंत मृत्यु को पसंद करुछन्ते, बाछुछन्ते निज जीवन निमंते। केड़े परितापर विषय अटे। आ सेमानकर संख्या अनेक, समुद्रर बालिका परि बोली लिखा जाछि। एई शेष विद्रोह शैतान एवं तार अनुगामी मानकर, जहाँकि पतित मनुष्यर भ्रष्टता केड़े भयंकर शोचनीय तार प्रमाण अटे। मनुष्य को सुंदर वातावरण मध्य रखिदेले से सुंदर एवं पवित्र शुद्ध हो ताहा नुहे, बदली जीव ताहा नुह। भल भल परिवार मान करे बढ़ुथिबा जन्म नहीं कि बढ़ुथिबा पिला माने मध्य सबुठारु दुष्ट हुअन्ते। एटा मानकर आखि आगरे चारिआडे तार उदाहरण रहिछि। भाई भणी माने मंडली मध्य रहुथिबा लोक माने मध्य साधु भाव में बढ़िबे कौनसी ग्यारंटी नाही। कारण मंडली मध्य बालुंगा माने अच्छन्ति। भाई भणी माने शांति राज्य धार्मिकतार राज्य रे रहिकी मध्य से प्रकार परिवेश रे रहिकी मध्य मनुष्य को जेतले सुजोग दिया जाए चयन करिवार निमंते, बाछि नबार निमंते, आ मनुष्य तार पतित भ्रष्ट मति रे कौन बाछे? से विनाश को ही बाछे, जीवन को बाछे नाही। ए होची भ्रष्ट मनुष्यर सबुठारु पतित अवस्था। पाप मनुष्य को एते तळकु खसाई देछि। भाई भणी माने एइथिरु उद्धार करिवा निमंते तो प्रभु जीशु ख्रीष्ट आसिले। तेबे काहींकि ताहांठारे विश्वास करिकी जीवन पाइबा परिवर्ते विनाश को बाछु अछन्ते। शेष समय ए भयंकर घटना घटिब। आम मैंने सतर्क हवा दरकार। सहस्र वर्षर राज्य रे जन्म नहीं अनेक लोक माने ख्रीष्टंक राजत्वर अधीन रे रहिबे, किंतु सेमानकर अंतकरण ख्रीष्ट को देवे नाही। मन रखि थांतु, ईश्वर प्रभु जीशु ख्रीष्ट केबे काहाकू जोर जबरदस्त करते नाही। जो माने आरोप करती ख्रीष्ट विश्वासी मान को जे माने जोर जबरदस्त करुछंती बा धर्मांतरीकरण करुछंती, भाई भाई माने मनुष्य धर्मांतरीकरण करि पारिबो नाही। सेटा तो धर्मर विषय ही पारे। अंतकरणर परिवर्तन सेटा केवल परमेश्वर करते। मोर हृदय मोर चरित्र को कौनसी धर्म कौनसी शिक्षा कौनसी सभ्यता बदलई पारिबो नाही। मोर आभ्यंतरीण जीवन को जड़े मात्र बदली पारिबे मोर सृष्टिकर्ता परमेश्वर, जे मो पाए मुक्त मुक्त मते मुक्त करिया पाए आपणार प्राण दैछन्ते। कारण लेखा अछि वाक्य रे, प्रभु जीशु ख्रीष्टंकर रक्त आमर समस्त पापरु समस्त अधर्मरु समस्त अपराधरु आमान को परिष्कार करे, शुचि करे, पवित्र करे। जीवन चरित्र बदली जाए जेतले प्रभु जीशु ख्रीष्ट आम मानकर हृदय मध्य को आसंते। अन्य कौन से विषय आम मान को बदली पारिबो नाही। हाँ, आंशिक परिवर्तन टिके देखा जाई पारे, किंतु मूल परिवर्तन असंभव विषय हेई पारिबो नाही। प्रभु जीशु ख्रीष्ट ताहांकर आत्मा ताहांकर वाक्य ही जीवन रे परिवर्तन आणे। सेथिपाई ताहांकठारे विश्वास करिबा जरूरी अटे। ए लोक मानकू जेतले सुजोग दिया जाउछि ख्रीष्ट को बाछिबे ना शैतान को बाछिबे। आ एमाने काहाकू बाछुछन्ति? ख्रीष्ट को नुहे। तांकर राज्य रे रहिछन्ति, मात्र ताहांकू बाछु नाहंती। जेमति कि ख्रीष्टंकर प्रथम आगमन रे घटिथिला, से आपणा राज्य को आसिले, किंतु ताहांकर लोक माने ताहांकू अग्राह्य कले। सेई विषयटा पुणी शेष रे घटिबो। से आपणार पृथ्वी रे सृष्ट पृथ्वी रे आपणा सृष्ट मनुष्य मान मध्य 1,000 वर्ष राजत्व करिवे। तथापि सेई राज्य रे रहिथिबा लोक माने अधिकांश लोक माने ताहांको मनोनीत करिबा परिवर्ते
ଶୟତାନର ଭୁଆଁ ଭୁଲା କଥାକୁ ଶୁଣିବେ ଏବଂ ତା ସାଙ୍ଗରେ ଏକତ୍ର ଆସିବେ ମରିବା ନିମନ୍ତେ, ଅନନ୍ତ କାଳ ନରକରେ ପଡ଼ିବାର ନିମନ୍ତେ। କେଡ଼େ ମୂଢ଼ତାର ସିଦ୍ଧାନ୍ତ ତାହା ହବ। ସାବଧାନ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ସତର୍କ କରାଉଅଛି। ଆଜି ବେଳ ଥାଉ ଥାଉ ସାବଧାନ ହେବା ଆମମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧିର ପରିଚୟ ହେବ। ଏହା କେତେ ପରିତାପର ବିଷୟ ଯେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଶାସନାଧୀନରେ ଥାଇ ମଧ୍ୟ ଶୟତାନ ଦ୍ୱାରା ପ୍ରତାରିତ ହୋଇ ଅନେକ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କୁ ଅଗ୍ରାହ୍ୟ କରିବେ। ଶୟତାନର ଶେଷ ପରାଜୟ ବିଷୟରେ 9 ଆଉ 10 ପଦରେ ଲେଖାଯାଉଛି, ସାଟାନ୍ସ ଫାଇନାଲ ଡିଫିଟ୍। ଆଉ ଏଠାରେ ଅଗ୍ନି ବିଷୟରେ କୁହାଯାଉଛି, ଅଗ୍ନି ଡିଷ୍ଟ୍ରୟସ୍ ସାଟାନ୍ସ ଆର୍ମି। ଅଗ୍ନି ଶୟତାନର ସୈନ୍ୟ ସମୂହକୁ ଗ୍ରାସ ଓ ବିନାଶ କରେ। ଏ ଅଗ୍ନି କୋଉଠୁ ପଡ଼ିଲା? ସ୍ୱର୍ଗରୁ ପଡ଼ିଲା, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ପଡ଼ିଲା। ଈଶ୍ୱର ସେମାନଙ୍କ ଉପରେ ଅଗ୍ନି ବୃଷ୍ଟି କଲେ। ଯେତେବେଳେ ଏ ଲୋକମାନେ ଶୟତାନର ଆଉ ଅଧୀନରେ ଆସିକି ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁ ଏବଂ ତାହାଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କର, ତାହାଙ୍କର ନଗରୀର ଆକ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି, ସେମାନେ ଆକ୍ରମଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ସ୍ୱର୍ଗରୁ ଅଗ୍ନି ପଡ଼ି ସେମାନଙ୍କୁ ଗ୍ରାସ କଲା। ଜଣେ ମଧ୍ୟ ଉଦ୍ଧାର ପାଇଲେ ନାହିଁ, ଜଣେ ମଧ୍ୟ ସେଥିରୁ ମୁକ୍ତ ହୋଇପାରିଲେ ନାହିଁ। ଏବଂ ସେହି ସମୟରେ ଶୟତାନକୁ ମଧ୍ୟ ଧରି ଜିଅନ୍ତା ନରକରେ ପକାଇ ଦିଆଯିବ, ଯେମିତି ତାର ସହଯୋଗୀମାନଙ୍କୁ 1000 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ନରକରେ ପକାଇ ଦିଆଯାଇଥିଲା। ସେମାନେ 2 ଜଣ ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି ଯେଉଁମାନେ ନରକରେ ନିକ୍ଷିପ୍ତ ହୋଇଥିଲେ ଏବଂ ଶୟତାନ ହେବ ତୃତୀୟ ବ୍ୟକ୍ତି। ତାପରେ ସେ ଶେଷ ବିଚାର ହେଇକି ଅନ୍ୟମାନେ ସବୁ ସେଠାରେ ପଡ଼ିବେ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ସେତେବେଳେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଅଗ୍ନି ପଡ଼ି ସେମାନଙ୍କୁ ଗ୍ରାସ କଲା। ଆକାଶରୁ ଅଗ୍ନି ଓ ଗନ୍ଧକ ପଡ଼ି ଯେପରି ପୁରାତନ କାଳରେ ସୋଦମ ଓ ଗମୋରାକୁ ଧ୍ୱଂସ କରିଥିଲା, ସେହିପରି ଏହି ଘଟଣା ଅଟେ। ଏହି ଘଟଣାରେ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାର ଘଟିବ। ଅଗ୍ନି ମଧ୍ୟ ଶୟତାନର ବିଲୋପନକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରେ, ଅର୍ଥାତ୍ ଶୟତାନର ଶେଷ। ସେ ଆଉ ପୃଥିବୀରେ, ବିଶେଷ କରିକି ନୂତନ ଆକାଶ ମଣ୍ଡଳ, ନୂତନ ପୃଥିବୀରେ ତାର କୌଣସି ଚିହ୍ନ ବର୍ଣ୍ଣ ରହିବ ନାହିଁ। ଅନନ୍ତ କାଳ ପାଇଁ ସେ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଇକି ନରକରେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବ। ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ, ଶୟତାନ ନରକର ରାଜା ନା, ଶୟତାନ ରାଜା ନୁହେଁ, ଶୟତାନ ନରକର ବନ୍ଦୀ। ସେ ଦୋଷୀ ଏବଂ ସେ ମଧ୍ୟ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବ ଯେମିତି ଅନ୍ୟମାନେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବେ। ତାରି ପାଇଁ ନରକ ତିଆରି ହେଇଛି, ତା ସାଙ୍ଗରେ ପଡ଼ିଥିବା ଦୂତମାନଙ୍କର ପାଇଁ ତାହା ତିଆରି ହେଇଛି। ଆପଣ ସେଠିକି ଯିବା ଦରକାର ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଭୁ ସ୍ୱର୍ଗରେ ସ୍ଥାନ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ଆପଣଙ୍କୁ କାନ ମୋଡ଼ିକି ଭିଡ଼ି ଆଣିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ। ସେ କେବେ ବି ଆମମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥିବା ସ୍ୱାଧୀନ ଇଚ୍ଛାର ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଆନ୍ତି ନାହିଁ। ଏହା ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ। ଏଇଟା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି, ଆପଣ କୋଉଟାକୁ ବାଛିବେ। ଅନନ୍ତ ଜୀବନ ଯାହା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆସିଅଛି, ନା ଅନନ୍ତ ମୃତ୍ୟୁ ଯେଉଁଠିକି ଶୟତାନ ଯାଏ ଏବଂ ତାର ପତିତ ଦୂତମାନେ ଯାଆନ୍ତି ଏବଂ ତାର ଅନୁଗାମୀମାନେ ଯାଆନ୍ତି। କୋଉଟାକୁ ବାଛିବେ? ନିର୍ଣ୍ଣୟ ଆପଣଙ୍କର ଅଟେ। ଲେଖାଯାଉଛି 10 ପଦରେ, ଯେଉଁ ଦିଆବଳ ସେମାନଙ୍କୁ ଭ୍ରାନ୍ତ କରିଥିଲା ତାହାକୁ ଅଗ୍ନି ଓ ଗନ୍ଧକମୟ ହ୍ରଦରେ ନିକ୍ଷେପ କରାଗଲା। ସେଠାରେ ସେହି ପଶୁ ଓ ଭଣ୍ଡ ଭାବବାଦୀ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି। ପୁଣି ସେମାନେ ଦିବାରାତ୍ର ଯୁଗେ ଯୁଗେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବେ। ଟର୍ମେଣ୍ଟ ଶବ୍ଦଟି ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି। ଶୟତାନର ଦଣ୍ଡ କି ପ୍ରକାର ହେବ? ସେଠି ତାକୁ ଆରାମ କରିବା ପାଇଁ ପଠାଯାଉ ନାହିଁ, ସେଠି ତାଙ୍କୁ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରିବା ପାଇଁ। ସେ ପ୍ରଥମ ଥର ଅନୁଭବ କରିବ ଯେ କଷ୍ଟ କ'ଣ, ଯନ୍ତ୍ରଣା କ'ଣ। ଆଜି ଯେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଲୋଭିତ କରିକି ଯନ୍ତ୍ରଣା ମଧ୍ୟକୁ ଠେଲି ଦିଏ, ସେଇ ଶୟତାନ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଅନୁଭବ କରିବ ଯେ ପ୍ରକୃତ ପେନ୍ କ'ଣ, କଷ୍ଟ କି ପ୍ରକାର, ତାହା ସେ ଅନୁଭବ କରିବ। ଆଉ ତାହା କେତେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେବ? ସେ ଆଉ ତାର ସମସ୍ତ ଦଳ, ସେମାନେ ଯୁଗେ ଯୁଗେ ଦିବାରାତ୍ର ବୋଲିକି ଲେଖାଯାଉଛି। ସ୍ୱର୍ଗରେ ଯେଉଁ କଥା ଲେଖା ଅଛି ସେଥିରେ ରାତ୍ରିର କଥା ଲେଖାଯାଉ ନାହିଁ, ସେଠାରେ ରାତ୍ରି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ନରକରେ ଅନ୍ଧକାରର ସ୍ଥାନ, ସେଠାରେ ଆଲୋକ ନାହିଁ, ଦୀପ୍ତି ନାହିଁ। 2ଟି ବିପରୀତ ସ୍ଥାନ। ସ୍ୱର୍ଗରେ ସର୍ବଦା ଆଲୋକ, ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରର ଆଲୋକ ନୁହେଁ, ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ରର ଆଲୋକ ନୁହେଁ, ସେଠାରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆଲୋକ, ତାହାଙ୍କର ଦୀପ୍ତି ସ୍ୱର୍ଗକୁ ଦୀପ୍ତିମୟ ରଖେ। ନରକ ଅନ୍ଧକାରମୟ ସ୍ଥାନ, ଦନ୍ତର କିଳିମିଳି ହେବାର ସ୍ଥାନ, ବିଳାପର ସ୍ଥାନ, ରୋଦନ ଓ ଯନ୍ତ୍ରଣା ଆର୍ତ୍ତନାଦର ସ୍ଥାନ ଅଟେ, ଭୟଙ୍କର ସ୍ଥାନ ଅଟେ। ଆଉ ସେଇଠି
से जुग जुग धरिकी कष्ट पाइब। आमर समय आज ये सरी जाइए मुझे आग को बढ़ी ना परवर्ती विषयटी आम आसंता अध्ययन करवा से 20 अध्याय को पुणी थे आपण मैंने पाठ करके आसबे। आज केवल आम 10 पदरे आम आलोचना को सीमित रखिलु जोठिके शयतानर विचार एवं दंड विषय लेखा अच्छी। आम परवर्ती अध्ययन रे पापी मनुष्य मानकर दंड आ विचार विषय आलोचना करवा। आसंतु प्रार्थना करवा एवं आज अध्ययन को शेष करवा। मंगलमय सदाप्रभु परमेश्वर तुम चरण तले उबुड़ हो तुमर वाक्य द्वारा तुम्हें आम को कथा कहूछ तुमर वाक्य द्वारा आम को सचेतन करुअछ जेहेतु तुम्हें आम को प्रेम करुअछ प्रभु तुम्हें चाहना जे पापी मनुष्य मान मध्य जड़े मध्य कहीं विनष्ट होकि नरक को जाऊ बोली तुम्हें यह इच्छा कर जे प्रत्येक पापी मनुष्य आपणा कुपथरु फेरी आसु आपणा को नम्र करू अनुताप करू मन परिवर्तन करू आउ तुम निकट को आसी क्षमा प्राप्त हे अनंत काल तुमर संतान संतति भाव में बंची रहो तुम ठारे बास करू तुम सहित बास करू यह तुमर परम इच्छा प्रभु दया कर जेपरी लोक माने आज वाक्य शुणुवा लोक माने मध्य मृत्यु को नुहे विनाश को नुहे नरक को नुहे शयतान को नुहे पाप को नुहे मात्र प्रभु से सबुरु विमुख होइकी अनंत जीवनदाता प्रेमकारी परमेश्वर जे तुम्भे तुम्भको अर्थात तुम्हर पुत्र प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ ठारे विश्वास करी जीवन ग्रहण करिया पाई साहाय्य कर। समस्त विषय पाई तुमर धन्यवाद करुचु। प्रत्येक भाई भणी माने जो माने आज अध्ययन अंश ग्रहण कले जोगदेले आउ जो माने यहाँ पर मध्य यूट्यूब रे प्रभु जोगदेवे देखिबे शुणिबे से समस्त को आशीर्वाद कर। प्रार्थना शुणिल धन्यवाद दे त्राणकर्ता प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ नाम ये समस्त निवेदन उत्सर्ग करुअछु आमेन। एतले पिता ईश्वरଙ୍କର गभीर प्रेम प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କର असीम अनुग्रह दया पवित्र आत्माଙ୍କର शांति शक्ति सुमधुर सहभागिता शिक्षा आउ चेतना एवं पुणी सदाबले आम प्रत्येक सांगरे सारा विश्व थिबा ख्रीष्टाश्रित प्रत्येक भाई भणी सहित रही साहाय्य उपकार करंतु आमेन। समस्त को नमस्कार बहुत बहुत धन्यवाद आज अध्ययन जोग देथिबारु प्रभु आपन को आशीर्वाद करंतु।